ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदासीं। मुरीद शाख मां खंबड़ा थाणे जी हद मां अगवा थियल ॿिनि वापारियुनि खे पुलिस पारां मुबैना मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई आहे। रेती पुलिस पहुच ॿिन्ही वापारियुनि खे 21 ॾींहं अॻु सखर खां रुझान तरफ़ वेंदे गुडू लिंक रोड वटां अगवा कयो वियो हो। वापारियुनि खे मुक़ाबले बाद लुंडो फाटक रेणी केनाल वटां बाज़ियाब करायो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। मुरीद शाख खां खंबड़ा थाणे जी हद मां अगवा थियल ॿिनि वापारियुनि खे पुलिस पारां मुबैना मुक़ाबले बाद बाज़ियाब कराइण जी दावा कई वई आहे। रेती पुलिस मूजिब ॿिन्ही वापारियुनि खे 21 ॾींहं अॻु सखर खां रुझान तरफ़ वेंदे गुडू लिंक रोड वटां अगवा कयो वियो हो। वापारियुनि खे मुक़ाबले बाद लुंडो फाटक रेणी केनाल वटां बाज़ियाब कराए। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। अपडेट मालूम कंदासीं। मुरीद शाह खां शेरबाज शर असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे। आगा कजो इन हवाले सां। जी बिल्कुल, आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 21 ॾींहं अॻु जेको आहे खंबड़ा थाणे जी हद मां वापारी हुया जेके रुझान जा रहवासी हुया, सखर खां कपिड़ो ख़रीद करे पंहिंजे घर तरफ़ वञी रहिया त उन्हनि खे नामालूम हथियारबंद जेको हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे कराची कचे तरफ़ खणी विया हुया। उन खां बाद जेको आहे हींअर रेती पुलिस जेको आहे ॿिनि मुगविन खे लुंडो फाटक लॻ रेती वटां जेको आहे मुबैना मुक़ाबले बाद बाज़ियाब करण जी दावा कई आहे। मुंहिंजो राब्तो थियो हींअर SHO शफ़ी मोहम्मद गोलो सां। हुन इहो ॿुधायो त पुलिस नफ़री खे कुझु इतला मिलियो, कुझु इतला त जेको असां हथियारबंद सां मुक़ाबिलो थी पियो। मुक़ाबले बाद ॿिनि मुगविन खे जेको असां बाज़ियाब करायो आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी शेरबाज शर तफ़सील ॾिना।